जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर यूट्यूब के चैनल में, छत्तीसगढ़िया कुकिंग ब्लॉगर रजनी में। त संगवारी हो, कैसे हा आप मन? सब बने बने हवा ना? मैं आशा करत हूँ कि आप मन सबके स्वस्थ होइहा, बढ़िया होइहा संगवारी हो। हम मन सबके स्वस्थ हन, बढ़िया हन। तो संगवारी हो, कल के मैं छोटा कन वीडियो क्लिप ले हूँ संगवारी हो, है ना, घड़ी के प्रचार आइस हवय, तो घड़ी सर्फ के प्रचार आइस हवय। तो देखो संगवारी हो, बड़ा ही मज़ेदार है। तो बने रहिए संगवारी हो ब्लॉग में लास्ट तक, है ना। जो भी नवा मोर भाई बहनी होइहा, ते मन मोर वीडियो देखत होइहा, तो प्लीज संगवारी हो, लाइक कर दे करा, है ना। तो चलो ब्लॉग के करथन शुरुआत। ये हा घड़ी सर्फ वाला है, ये हरे प्रिया सर्फ। तो प्रिया सर्फ हा 2 चम्मच रिसे हवय, अउ घड़ी सर्फ हा 1 चम्मच रिसे, है ना। तो देखथन कामा के रुमाल हा ज्यादा छूटे हे। तो ये देखो, एमा के हा इतके तार हे। चलिए, आप देख सकते हैं, सबसे ज्यादा चमक और क्वालिटी किसमें दिख रहा है? घड़ी में दिख रहा है ना? कितने चम्मच है घड़ी का? 1 चम्मच। और आपने बताया पाउडर का? 2 चम्मच। फिर भी चमक और क्वालिटी किसमें है? घड़ी में। किसमें दिख रहा है दीदी आपको? घड़ी में। रख दो इसको ऊपर जाओ। जाबे मम्मी कर, घर जा, देखा तो, देखा तो। ए देखा, ए हरे रुद्र। पहले शुरू देखे हो एला? हाँ, नहीं देखे रहे दीदी। सबको मिल गया ना पैकेट? चलो दीदी, आप। घड़ी है तो क्वालिटी है तो पैकेट के नीचे में एक टैगलाइन लिखा होता है, पहले इस्तेमाल करें फिर विश्वास करें। हम दीदी दोनों साफ करके दिखाए तो विश्वास हुआ? अब से अपने घरों में कौन सा पाउडर यूज करोगे? दुकान से क्या लाओगे? पड़ोस को क्या बताओगे? 5 से 10 मिनट समय देने के लिए धन्यवाद। तो यह ना वट सावित्री के दिना ना यह मोर कैमरामैन बने संगवारी हो। देखो, ये देखो, मोर ननद लजात हे, है ना। अबे दे, ये हरे हमर बड़का दाई। जय जोहार संगवारी हो। हाँ। अउ लेवा ना एक ठा गाना गा के बता देवा ना। सब करिया हो गया। त जतना गे? अभी नहीं जतना है भाई, अभी ये नहीं आए कटा था। हाँ। 1-2 घंटा लागही, खरी गंजा हे। त गर्मी में बूता करथा त बने लागथे? ए, भारी दुख पाथन भाई, कुहक म, पसीना म, थकासी म, घाम म। तो हम मन किसान हन संगवारी हो, हाँ। कतको गर्मी रहे, कतको धूप रहे ना, हमन करबो, मतलब करबो। Oh my God! Wow! है ना? कतनो करके खेती ला, हाँ। हमन किसान हन ना बड़का दाई। हाँ, हाँ। चला संगवारी हो, मैं कैसे कैसे सिले हूँ ब्लाउज तेला दिखात हो ना, अउ काकर ब्लाउज हे तेहू ला दिखात हो संगवारी हो मैं। हाँ, ये हरे पूर्णिमा नोनी, देखो ओदे अम्मा सुते रिसे, ओहा अचित दे उठिसे। देखो संगवारी हो, यहाँ सिंपल से हवय रे, अरे रे पीछे मा लगाए हो, लगे रिसे ना, देखो कितना सुंदर दिखत हे ना। ये दे, अउ एकाध लटकन। देखा, ब्लाउज। अउ ये सिंपल हे संगवारी हो, दे, ये मुँह में इसमें लटकन लगा हे। ये देखा संगवारी हो, ये हर एक ठक ब्लाउज है ना, सिंपल से हवय वो है ना, किनारे किनारे में लेस लगे हे। अब ये देखिन ना, अउ ये है अइसने वाला बाही बनाए हुए, एकर साड़ी है ना नीला रंग के संगवारी हो। अउ ये दे चुन्ना बाही में, ये देखा। अउ एकरो है दे अइसने लटकन। एला देखा संगवारी हो, कैसे लगिस हे ब्लाउज ह? ये देखा, है ना, चुलबुला अच्छा बनाए हो। त ओतका ज्यादा नहीं आय संगवारी हो, लेकिन काम चलाए के पुरता आ जाथे, है ना भाई? ये वाला डिजाइन करे हव बाही में, काबर के चौड़ा वाला पट्टा है संगवारी हो, तो ऐसने दू ठा नहीं करत बनिस हे ना, मात्र एक ठे बस हवय वैसने दे, अउ किनारे किनारे में है चुन्ना। तो एक ठो ब्लाउज एला बनाए हो संगवारी हो, पीछे की डिजाइन। तो ये ह एकदम सिंपल ब्लाउज संगवारी हो, सामने ह चोली वाला हे, ये हरे दूसरा ब्लाउज, पीछे साइड में दिखात हूँ। ये देखो, और ब्लाउज हरे। तो संगवारी हो, एला बनाए हो होल वाला, है ना, होल हरे। और ये हरे बाजू, ये भी वैसे ही है। अउ ये मन संगवारी हो, ये दे, ये हरे लेस डिजाइन, ये दे लेस डिजाइन, अउ घुमती ये दे, अउ बाही हा वही डिजाइन संगवारी हो, जेला आप मन ला मैं दिखाऊँ, ये वाला डिजाइन है, है ना। तो ए वाला ब्लाउज ह लास्ट वाला ब्लाउज हे संगवारी हो, जेला मैं ह बनाए हवं। तो कइसे लगिस संगवारी हो आज के नानचुक वीडियो, है ना, कमेंट करके जरूर बताहा। और जो कोई भी मोर वीडियो ला नवा देखत हो या संगवारी हो, तेमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहा संगवारी हो। तो मिलबो फिर से एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए हमला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।